बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम और अस्सलाम वालेकुम। 25 मार्च और पाकिस्तान में मंगल की सुबह। आज अभी तक की अहम खबरें और मेरा तज्जिया। सबसे पहले आज की ब्रेकिंग न्यूज, लेकिन उस ब्रेकिंग न्यूज के लिए आपको लेकर चलते हैं सीधा वॉशिंगटन डीसी, जहां से आपके लिए मेगा न्यूज ये है कि पाकिस्तान के आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर तमगा इम्तियाज मिलिट्री, उनके खिलाफ पाबंदियां लगाने का बिल अमेरिकी कांग्रेस में जमा हो गया है। जी हां, बहुत बड़ी डेवलपमेंट है, बहुत बड़ी स्टोरी है, मेगा स्टोरी है, और ये पहली बार हो रहा है कि आर्मी चीफ पर पाबंदियां लगाने का बिल अमेरिकी कांग्रेस में जमा हुआ है। अब इसके बारे में कई लोग कहते हैं कि नहीं, ये बहुत बड़ी डेवलपमेंट नहीं है, घर बैठे ही किले बना देते हैं, किले ढा देते हैं। तो पूरी तफसील आपको बताएंगे ताकि आप अपना माइंड मेकअप कर सकें कि ये कितनी बड़ी डेवलपमेंट है। फिर ये भी बताएंगे कि ये बिल पास हो गया तो क्या होगा, ये पास होगा कि नहीं होगा, तमाम बातें आपके सामने रखते हैं। तो पहले ये बिल है क्या? ये बिल ये कहता है कि पाकिस्तान के अंदर इंसानी हकूक की खिलाफवर्जी की गई है, इलेक्शन में लूटमार की गई है, इमरान खान को जाली तरीके से जेल में रखा गया है, और जनरल आसिम मुनीर इमरान खान के सियासी दुश्मन और सियासी मुखालिफ हैं। उन्होंने सियासी मनूवरिंग की है, इंसानी हकूक की पामालियां की हैं, और वो तमाम तफसीलात जो पाकिस्तान में हो रही हैं। और उन्होंने इमरान खान को इलेक्शन से बाहर रखने की कोशिश की, इलेक्शन चुराया, और उसके साथ साथ उन पर जाली झूठे मुकदमे बनाकर उन्हें जेल में ट्रैप किया और उन्हें नाहक जेल के अंदर कैद रखा हुआ है और पाकिस्तानियों के ऊपर जुल्म बर्पा किए हुए हैं। इन गलतियों की या इन जराइम की पादाश में उन पर अमेरिका के वीजे और सफरी पाबंदियां लगा दी जाए, ताकि अगर उनके पास पहले से वीजा है तो वो उस पर अमेरिका में दाखिल ना हो सके, वीजा नहीं है तो वीजा ना ले सके। और जब सफरी पाबंदियां अमेरिका में लग जाती हैं तो फिर साथ कारोबार, जायदाद, वो सारी पाबंदियां भी खुद ब खुद ही लग जाती हैं। और जब अमेरिका में होती हैं तो फिर उनकी रेप्लिकेशन यूरोप में और दूसरी जगहों पर करवाना और ज्यादा आसान हो जाता है। अब ये तो है पाबंदियां, इट्स अ ह्यूज डेवलपमेंट। और जाहिर है जब पाबंदियां लगती हैं तो इसका मतलब है कि अमेरिका का आला तरीन फोरम, उनकी पार्लियामेंट, जब कह देती है कि ये जराइम हुए हैं और इन जराइम की सजा भी दे देती है, मतलब पाबंदियां लगा देती है, तो फिर उन जराइम की अगली सजा जो अदालत से दिलवाई जा सकती, उसके लिए अगले स्टेप में अदालत भी जाया जा सकता। तो एक बहुत मेजर डेवलपमेंट है। अच्छा, अब इस बिल की दूसरी खासियत क्या है? इस बिल की दूसरी खासियत यह है कि इसको दोनों पार्टीज, जी हां, बाई पार्टीजन बिल है ये, दोनों पार्टीज इस बिल को लेकर आई हैं कांग्रेस के अंदर। कांग्रेसमैन, बहुत ही सीनियर कांग्रेसमैन कैलिफोर्निया से जो विल्सन, रिपब्लिकन पार्टी जो कि सदर ट्रंप की पार्टी है, उस तरफ से वो इस बिल को पेश कर रहे हैं। बल्कि इस बिल के मेजर जो अहम रूहे रवा हैं वो जो विल्सन साहब ही हैं, और उसके साथ जिमी पनेटा, वो भी कैलिफोर्निया से ही हैं और डेमोक्रेटिक पार्टी के वो कांग्रेसमैन हैं, वो भी साथ इसको पेश करने वालों में से हैं। इन दोनों की ये ज्वाइंट पेशकश है और इस वजह से ये बिल पूरे ईवान का बिल बन जाता है एक तरह से पेश करने में। अब देखते हैं इस पर वोटिंग होती तो वोट कितने पड़ते हैं। कि ये दोनों पार्टीज इस बिल को लेके आ रही हैं, बाई पार्टीजन है, ये किसी एक पार्टी का नहीं है। ये मेजर डेवलपमेंट है कि सदर बाइडन की जो पार्टी है, डेमोक्रेटिक पार्टी, उनके कांग्रेसमैन, और सदर ट्रंप की पार्टी जो रिपब्लिकन है, उनके कांग्रेसमैन, दोनों इस बिल को पेश कर रहे हैं। अच्छा, अब क्या ये काम आसान है? नहीं, ये काम आसान नहीं है। क्यों? अमेरिका को पिछली कई दहाइयों से इस बात की आदत है कि वो पाकिस्तान में सियासी जमातों के साथ डील नहीं करना चाहती, मिलिट्री के साथ ही अमूमी तौर पर डील करना चाहते हैं। आप पूछेंगे वो क्यों? अब अमेरिका का उस खित्ते के अंदर कोई, पाकिस्तान के अंदर अमेरिका कोई सुपर कंप्यूटर्स तो बनवाता नहीं है, कोई टेक्नोलॉजी से रिलेटेड तो हमारे से काम ही नहीं है, कोई एग्रीकल्चर की टेक्नोलॉजी, कोई हेल्थ की टेक्नोलॉजी, कोई और चीज़ों में तो हमें ना, हमने कभी अपने आप को उसके लिए पिच किया है, ना उन्होंने हमें इस काबिल समझा है। तो हमें तो मार दाड़ के लिए ही है, हमारे तो कंधे पे बंदूक है और वो कहते हैं जी इस तरफ चला दो, या हम कहते हैं कि इस तरफ चलाएं तो आपका फायदा होगा। तो इसी चक्कर में, और हम इस तरफ चला देते हैं, चलानी इस तरफ होती है,
اس طرف چلاتے ہیں تو کسی اور کو لگ جاتی ہے، وہ آگے سے بندوق اٹھا کے ہمیں ٹھوکنا شروع کر دیتے ہیں، تو اس سے ٹیررزم جنریٹ ہو جاتا ہے، وہ ہمیں ٹھوکتے ہیں، اس کے ساتھ وہ امریکہ کو کسی اور کو ٹھوک دیتے ہیں، پھر کراس بارڈر ٹیررزم ہو جاتا ہے، اس سے پھر دوسروں کا انٹرسٹ ہم میں شروع ہو جاتا ہے کہ جناب کراس بارڈر ٹیررزم ہو گیا، تو یہ انٹرسٹ ہے۔ تو ہمارے اندر سارا جو انٹرسٹ ہے ان کا وہ سیکیورٹی، ٹیررزم، جنگ، گولی، بندوق، ٹینک، جہاز، F-16 میزائل، ایٹم بم، یہی انٹرسٹ ہے امریکہ کے۔ تو کیونکہ انٹرسٹ ہی سارے فوج سے ریلیٹڈ ہیں تو وہ ہمیشہ فوجی حکومتوں کے ساتھ ہی ڈیل کرنا وہاں پر پسند کرتے ہیں۔ پھر افغان وار، ساری اس چکر میں انٹیلیجنس شیئرنگ، ISI، ابھی حال ہی میں ایک وہاں سے جو بندہ پکڑ کے امریکہ میں آیا، تو اس لیے جو بل پیش کرنے والے لوگ تھے ان کا یہ خیال تھا کہ اگر آرمی چیف کا اس میں نام نہ ہو تو یہ بل بڑی آسانی سے شہباز شریف پر جب مرضی پابندیاں لگوا لو، سب پہ جب مرضی پابندیاں لگوا لو، کیونکہ جو امریکی کانگریس میں لوگ ہیں وہ سارے یہ سمجھتے ہیں کہ جو پاکستان کی فوج ہے ان کے ساتھ ایک بیئر منیمم ریلیشن شپ ضرور رکھنا چاہیے، کیونکہ وہاں پر خطے میں ہم نے اپنے انٹرسٹ پر کام کرنا ہے۔ تو اس لیے جب آرمی چیف کا اس میں نام آ جاتا ہے تو اس کے پاس ہونے کے چانسز بہت آپ یہ کہہ لیں 50-50 ہو جاتے ہیں، مشکل ہو جاتا ہے۔ تو اب جو اس بل کو لا رہے ہیں ان کا ٹیسٹ یہ ہے کہ انہوں نے سب سے سٹرونگ ٹارگٹ رکھ لیا ہے سامنے، تو اب اگر وہ اس پر کتنے ووٹ لیتے ہیں۔ اچھا، اب آپ سوچتے ہیں کہ اگر اتنا مشکل ہے تو پھر آرمی چیف کا نام انہوں نے کیوں رکھا، وہ کسی اور کا رکھ لیتے۔ اب اگر وہ شہباز شریف کا، جیسے محسن نقوی کا، شہباز شریف کا، تو محسن نقوی صاحب تو پہلے ہی پھر ہو گئے، آپ نے دیکھا۔ شہباز شریف کا رکھ لیتے، ان پہ پابندی لگ بھی جاتی تو انہوں نے تو یہی کہنا تھا حضور میں یہاں مانگنے نہیں آیا۔ وہ پہلے امریکہ کب آتے ہیں، اپنے نجی کام پہ آتے ہیں یا ادھر UN میں چکر لگا لیتے ہیں، ویسے ان بیچاروں کا یہاں پر کیا کام ہے۔ تو کہنے کی بات یہ ہے کہ جو بل لانے والے ہیں ان کا خیال یہی تھا کہ اگر پابندی لگنے کی یا کسی کو ڈر ہونا ہے یا کوئی اثر ہونا ہے تو آرمی چیف کا ہونا ہے، باقی کسی کو پرواہ نہیں ہونی، تو آرمی چیف ہی امپورٹنٹ ہے۔ اور دوسری طرف میں نے آپ کو بتایا کہ کیونکہ امریکہ کے خطے میں جو اپنے انٹرسٹ ہیں اس وجہ سے جب آرمی چیف کا اس میں نام آ جانا ہے تو وہ ذرا ایک مشکل پہاڑ چڑھنے والی بات ہے، ووٹیں اکٹھے کرنی جو ہیں وہ مشکل ہیں۔ تو یہ تو ہو گیا مشکل پارٹ۔ اب اس کا آسان پارٹ کیا ہے؟ آسان پارٹ یہ ہے کہ جتنی وہاں پر اس وقت انسانی حقوق کی خلاف ورزیاں کی گئی ہیں اس میں یہ کام آسان بھی ہو گیا ہے، ووٹ مانگنے آسان بھی ہو جائیں گے ان ممبرز کے لیے دوسرے ممبرز سے۔ تو اب یہ بل، جو ولسن بہت ہی موٹیویٹڈ ہے، انہوں نے یہ بل تو پاس پریزنٹ کر دیا، اور سننے میں آیا کہ ان کے ساتھ بہت سارے کانگریس مین ہیں اور جو انہیں سپورٹ کر رہے ہیں، جن کو انہوں نے آلریڈی جن سے بات چیت انہوں نے کر لی ہے۔ اب دیکھتے ہیں آنے والے دنوں میں کیا ہوتا ہے، لیکن یہ بہت میجر ڈیولپمنٹ ہے۔ وہ لوگ جو گھر پہ بیٹھے، جنہوں نے کاغذ اٹھا کے ادھر سے ادھر نہیں کیا ہوتا، وہ گھر میں بیٹھے کہتے ہیں او ہو پہلے بھی ہوا، کیا ہونا تھا اب بھی ہوا۔